छत्तीसगढ़ी बानी ओ, गुरतुर गोरस पानी ओ। मैं छत्तीसगढ़ी बानी ओ, गुरतुर गोरस पानी ओ। दया मया के निर्मल छइहां, दया मया के निर्मल छइहां, हरियर धरती धानी ओ। मैं छत्तीसगढ़ी बानी ओ, गुरतुर गोरस पानी ओ। मैं छत्तीसगढ़ी बानी ओ, गुरतुर गोरस पानी ओ। जब जीवन के सिरजन होइस अउ मनखे बोले बर सीखिस, तब ध्वनि अउ इशारा ह भाव ल व्यक्त करे के प्रमुख माध्यम रिहिस। धीरे-धीरे परिवार, समूह अउ समाज के विकास होइस अउ मानवीय विकास के नवा-नवा रूप आए ले लगिस। मानव के जिनगी म बहुत अकन बदलाव आते गिस अउ समय के संग जेन भाव ल व्यक्त करे के माध्यम ध्वनि अउ इशारा रिहिस, ओह आकृति चित्र या कहन त ध्वनि चित्र के रूप ले लीन, जेला आगू चल के लिपि के संज्ञा दे गिस अउ सभ्यता के विकास के संगे संग हमर भाषा के विकास ह घलो आकार ले ले धरिस। तब स्वर अउ व्यंजन के आविष्कार करे गिस अउ शब्द के उत्पत्ति होइस। अइसे कहे जाथे कि सबले पहिली संस्कृत व्याकरण के रचना भाषा के महान विद्वान पाणिनि ह करे रिहिन। भाषा विज्ञान के मूल आधार इही हरय अउ हमर मन के भाव ल उजागर करे म भाषा ह आधार बनिस। मोर भाखा संग मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। हमर भारत के मूल भाषा संस्कृत हरय, फेर ओकर शाखा बगरत गिस। पूर्वी हिंदी के रूप अर्धमागधी ले जनम लिस छत्तीसगढ़ी भाखा ह। अर्धमागधी के दू झन बेटी, अवधी अउ छत्तीसगढ़ी। ये दूनों बहिनी के रूप रंग, हाव भाव अउ संस्कार ह अबड़ेच मेल खाथे। ये हमर बहुतेच मीठ महतारी भाखा सबके मन ला मोह लेथे अउ इही भाखा हमर छत्तीसगढ़ राज ला जोड़े के काम करथे। वइसे तो हमर छत्तीसगढ़ी भाखा के इतिहास हजारों साल पुराना हरे। एकर विकास यात्रा म बहुत पड़ाव हे। आज हम जेन रूप म एला बोलथन, पहिली वइसन नइ रिहिस। तभे तो भाखा ल कल-कल बोहावत पानी कस कहे जाथे। भाखा ह कभू ठहरे नइ रहय। मोर छत्तीसगढ़िया बोली गुरतुर लागे ओ, मोर छत्तीसगढ़िया बोली गुरतुर लागे या। मोर छत्तीसगढ़िया बोली। तोता मैना कस सुघर मधुर लागे गिया। मोर छत्तीसगढ़िया बोली गुरतुर लागे ओ। मोर छत्तीसगढ़िया बोली गुरतुर लागे या। मोर छत्तीसगढ़िया बोली। चल न गिया खार छेना गोबर बिने ल जाबो। अमरिया मा बइठ के करमा ददरिया गाबो। चल न गिया खार छेना गोबर बिने ल जाबो। अमरइया मा बइठ के करमा ददरिया गाबो। वो रात दिन सपना मा सुर लागे गिया। छत्तीसगढ़िया बोली। गुरतुर लागे ओ। छत्तीसगढ़िया बोली। गुरतुर लागे या। छत्तीसगढ़िया बोली। अर्धमागधी जेला हमन हिंदी कहिथन, तेकर अउ छत्तीसगढ़ी के बीच महतारी अउ बेटी जइसे संबंध हावय। जइसे बेटी ह अपन दाई के गहना पहिन लेथे, ओइसने छत्तीसगढ़ी के बहुत अकन शोभा हिंदी जइसे दिखथे। दुनों के लिपि देवनागरी हरे, संस्कार एके हे। वर्णमाला म थोकन मतभेद दिखथे, फेर 52 वर्ण ह आज बोले अउ लिखे दुनों जावत हे। गंगा कस पबरित भाखा हे, एखर गुन ला गायों मैं। ननपन ले सुन सुन के मैया, ज्ञान ज्योति ला पायों मैं। हमर छत्तीसगढ़ के भाखा छत्तीसगढ़ी हरे, फेर बोलचाल म छत्तीसगढ़ी म भी अंतर पाए जाथे, अउ हमर ये अंतर भौगोलिक सीमा के आधार म दिखथे। छत्तीसगढ़ी के मूल स्वरूप रायपुर, बिलासपुर, दुर्ग, राजनांदगांव के भाखा म दिखथे। खलटाही बोली रायगढ़, बालाघाट कोती बोले जाथे। सरगुजिया ह सरगुजा म, ओइसने लरिया बोली महासमुंद, सरायपाली, बसना, पिथौरा के बोली म दिखथे। बैगानी कवर्धा, संबलपुर डहार के बोली हरे। अइसने बिंझवारी, कलंगा, भुजिया, अलग-अलग कोती बोली-बोली म फरक दिखथे। बस्तर म तो ए फरक ह जग-जग ले दिखथे, काबर उहाँ हल्बी, गोंडी, भतरी असन कई ठन उपबोली बोले जाथे। तभे तो कहिथे भी ना, कोस कोस म बदलय पानी, चार कोस म बानी। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। जिनगी जिए के जम्मो आस, जिनगी जिए के जम्मो आस। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। तन हावे करिया फेर मन हावे पड़रा गा, कहिथस ते मुँह के ऊपर कोई ला नइ डर्रा गा। हाँ, तन हावे करिया फेर मन हावे पड़रा गा, कहिथस ते मुँह के ऊपर कोई ला नइ डर्रा गा। अतका खूबी हे तोर कन खास, अतका खूबी हे तोर कन खास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। गुरतुर बोली बोल के राखव मया दुलार, महतारी भाखा हमर करव जतन अपार, करव जतन अपार। हिंदी ले भी पहिली छत्तीसगढ़ के एंग्लो वर्नाकुलर के हेडमास्टर श्री हीरालाल काव्योपाध्याय अपन लगन अउ प्रतिभा ले छत्तीसगढ़ी व्याकरण लिखे रिहिन। ओखर बाद कई साहित्यकार के पुस्तक आइस अउ नवा-नवा जानकारी संग विकास के रद्दा गढ़ते गिन। साथ म बोली, लोकोक्ति, मुहावरा, शब्दकोश के कई ठन किताब अब आ गे हे अउ अभी कई झिन साहित्यकार मन अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, अपन भाखा के बढ़वार खातिर साधना म लगे हे। ये सब साहित्य ला आज हमन ला अउ अवइया पीढ़ी ला पढ़े के जरूरत हे, जेकर ले हमन अपन महतारी भाखा, इहाँ के संस्कृति के बारे म विस्तार ले जान सकबो। वइसे तो हमर बोली घातेच नीक हवय, गुरतुर कोयली कस बोली हे, अउ अतेक सरलता कि सबो ला भा जथे, सब एला सहर्ष स्वीकार कर लेथे। छत्तीसगढ़िया बोली दाई के बोली, दया मया के बोली, ददा भइया के बोली, मीत मितान के बोली, आपसी परेम भाव अउ जुड़ाव के बोली हरे। ओखरे सेती कहिथे भी ना, छत्तीसगढ़िया बोली हावय तोर कतेक बढ़िया, छत्तीसगढ़िया बोली हावय तोर कतेक बढ़िया। ददा भइया सब ल कथस हिंदी का मद्रासी ला, हिंदू मुस्लिम भाई भाई कहिथस भारतवासी ला। ददा भइया सब ल कथस हिंदी का मद्रासी ला, हिंदू मुस्लिम भाई भाई कहिथस भारतवासी ला। प्रेम ला बांधथस जिनगी के सांस, प्रेम ला बांधथस जिनगी के सांस। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़ के संगी लेवना हे भाषा गा, चतुर ह चख लेथे मूर्ख बर फांसा गा। हाँ, छत्तीसगढ़ के संगी लेवना हे भाषा गा, चतुर ह चख लेथे मूर्ख बर फांसा गा। ईश्वर के हावे ये विश्वास, ईश्वर के हावे ये विश्वास। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। जिनगी जिए के जम्मो आस, जिनगी जिए के जम्मो आस। छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर, भाखा तोर, बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। छत्तीसगढ़ स्वतंत्र राज्य बने के बाद तो 28 नवंबर 2007 के सरकार ह हमर भाखा ल राजभाषा के दर्जा देके बिल पास करिन अउ छत्तीसगढ़ी ल राजभाषा के दर्जा मिलिस। तब ले सरकार घलो हमर भाखा के बढ़वार बर कई ठन उदिम करत हे। छत्तीसगढ़ी राजभाषा विधेयक पास होए के खुशी म हर साल 28 नवंबर ला छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के रूप म मनाए जाथे। अउ एखर उद्देश्य तको इही हरे कि हमर भाखा के चलन हर क्षेत्र म बाढ़त जाए। राजकाज के काम से लेके लइका मन के स्कूल कॉलेज के पढ़ई म तको छत्तीसगढ़ी पुस्तक ल शामिल करे गे हे। अब लोग लइका मन ननपन ले ही अपन भाखा ल समझही, अपन संस्कृति ल समझही, बोले के संगे संग सम्मान दिही। हमन अपन बोलचाल, पढ़ई लिखई म छत्तीसगढ़ी शब्द के प्रयोग करबो, तभे हमर भाखा समृद्ध होही, विकसित होही। अउ अपन महतारी भाखा के मान सम्मान बढ़ाए खातिर, समृद्ध करे खातिर राज भर के मनखे ला चेतलग होके जिम्मेदारी उठाए ले लागही। एक हाथ म ज्ञान धरे हे, एक हाथ म बाली हे, धान कटोरा भरे लबालब, सबो डहर खुशहाली हे। करम धरम के राग पाग मा फींजे कथा कहानी हे। करम धरम के राग पाग मा फींजे कथा कहानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी ए। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी। गंवई गाँव हर जनम देवइया, गंवई गाँव हर जनम देवइया, छत्तीसगढ़ के छाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। आज छत्तीसगढ़ी साहित्य महतारी भाखा के अंतस म बंधाए ऊंच आगास म उड़त दिखत हे। साहित्यकार मन दशा अउ दिशा, समाज म चलत स्थिति के परिचय देवत साहित्य के कोठी ला भरे के उदिम करत हे। ओखर सेती छत्तीसगढ़ी साहित्य म बढ़ोतरी होवत हे। पाठ्यक्रम म छत्तीसगढ़ी ला जगह मिलना हमर मन बर बहुत बड़े उपलब्धि आय। फेर अभी सबो विषय के छत्तीसगढ़ी म किताब नइ आए। हमन ला एखर बर उदिम करे बर लागही। विषयवार किताब मन के छत्तीसगढ़ी म अनुवाद करना पड़ही। एकर बर कई झन गुनी साहित्यकार मन अपन साधना करत हे। अवइया दिन म विषय के जानकार, लेखक, साहित्यकार मन अपन रुचि अनुसार विज्ञान, सामाजिक अध्ययन असन विषय म किताब लिखही, तभे छत्तीसगढ़ी माध्यम के पढ़ई के हमर सपना ह पूरा होही। छत्तीसगढ़ के संगी लेवना हे भाषा गा, चतुर ह चख लेथे मूर्ख बर फांसा गा। हाँ, छत्तीसगढ़ के संगी लेवना हे भाषा गा, चतुर ह चख लेथे मूर्ख बर फांसा गा। ईश्वर के हावे ये विश्वास, ईश्वर के हावे ये विश्वास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। जिनगी जिए के जम्मो आस, जिनगी जिए के जम्मो आस, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर, भाखा तोर, बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास, छत्तीसगढ़िया बोली तोर हावे बड़ मिठास। संस्कृत पाली ले बनिस हिंदी हमर पहचान, देवनागरी हे लिपि, करव सबो सम्मान, करव सबो सम्मान। भाषा ले हमन अपन विचार अउ भाव ल बताथन। भाषा के विशाल क्षेत्र होथे अउ बोली के क्षेत्रीय होथे। भाषा हमर समाज, देश के अगुवा बनथे अउ ये महीना भाषा ल सम्मान दे के महीना माने जाथे। काबर 14 सितंबर 1949 के हमर हिंदी भाषा ल संवैधानिक मान्यता प्राप्त होइस। ओकर सेती हर साल 14 सितंबर ला हिंदी दिवस के रूप म मनाए जाथे। आपो मन ला हमर देश के पहचान, हिंदी भाषा अउ हिंदी दिवस के बहुत बहुत बधाई अउ शुभकामना हे। निज भाषा उन्नति है, सब उन्नति के मूल। भाषा ले ही उन्नति के रद्दा खुलथे। हम सब ला अपन भाखा ऊपर गरब करना चाही, ओकर सम्मान करना चाही, अउ अपन लोग लइका मन ला ननपन ले ही अपन संस्कृति, भाषा के संस्कार देना चाही। हमर देश अनेकता में एकता के देश हरे, अउ हिंदी भाषा ह सबला एकता के सुतरी म बांधे के डोरी आय। दुनिया के कोन्हा-कोन्हा म रहइया भारतीय ला भावनात्मक रूप म जोड़े के काम करथे, देशभक्ति के भाव ला उजागर करथे। इही समरसता, परेम भाव संग अपन राष्ट्रीय भाषा के अउ संस्कृति के सम्मान करन। मोर भाखा संग मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप। मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के,